असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अवां खे आगाह कयूं पिया, अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं। अहम ख़बर मां शेयर कंदा हलूं। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं आहिनि। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं आहिनि। अवां खे आगाह कयूं पिया, पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं आहिनि। अहम ख़बर सां शेयर कंदा हलूं। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं आहिनि। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं। नाज़रीन, अहम ख़बर सां शेयर कंदा हलूं। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। अहम ख़बर नाज़रीन सां शेयर कंदासीं। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं। अवां खे नाज़रीन अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं। अहम ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। पंजाब असेंबली इज़त जी दावा वारो बिल 2024 मंज़ूर करे वरितो आहे। बिल पार्लिमानी मामलनि वारे वज़ीर शुजाउर रहमान पेश कयो। अपोज़िशन पारां बिल ख़िलाफ़ एहतजाज कंदे बिल जूं कापियूं फाड़ी वयूं।